नाज़रीन गढ़ी यासीन मां सचाई न्यूज़ जे नुमाइंदे शमीर अली जमाली जी रिपोर्ट अवां सां शेयर कंदा हलूं त गढ़ी यासीन वेझो ॻोठ इलियास वधियो में तकरीब थी आहे जिते MNA गौसबश खान महर ऐं MP शहरियार खान महर जी ख़ुसूसी शिरकत थी आहे। जी नाज़रीन अवां खे ॿुधाईंदा हलूं त तकरीब में ॻोठ जे चङे मुड़िस मोहम्मद इलियास वधियो पंहिंजे साथियुनि समेत महर ग्रुप में ऐलान भी करे छॾियो आहे। उन मौके ते अॻुवाणनि मौजूदा सिंध ऐं ज़िले शिकारपुर तोड़े मक़ामी सियासी समाजी सूरत हाल बाबति मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो हाँ जेसिताईं रोडनि जी हालत ख़राबु आहे इहे जॾहिं रोड मां हिन पहिरियों गढ़ी यासीन तालके में आयोसीं त कचो रस्तो बि कोन हुयो। कचा ठारायासीं वरी पका करायासीं। मेंटेनेंस लाइ असांखे ॿ साल मां सम्झो थो 2 साल असांखे गवर्नमेंट का ॾिनी कोन ग्रांट असांखे कुझु हथु विझूं। हिन साल ॾिनऊं जेका उहा मां विराए ॾिनी आहे उहो त जाते जाते आहे कमु हले थो। जेसिताईं एजुकेशन जो आहे एजुकेशन जो ॼाणी वाणी सिंध सरकार के पराए एजेंडा ते हली असांजी प्राइमरी तालीम ख़तमु कई अथऊं। जंहिं मुल्क जी प्राइमरी तालीम ख़तमु थींदी उहो मुल्क कहिड़ी तरक़ी कंदो। प्राइमरी तालीम जे लाइ जी ख़तमु थींदी तालीम सां इंसान जो कल्चर थींदो आहे। कल्चर केतिरा आहिनि असां सिंधियुनि जी तालीम विञाई थी वञे हिन में न मर्कज़ जो वास्तो आहे न पंजाब जो वास्तो आहे न बलोचिस्तान जो वास्तो आहे। असां सिंध जो वास्तो आहे ऐं सिंधियुनि ख़ासि करे सिंधियुनि ॿारहं वारनि जो वास्तो आहे असांजे नुमाइंदनि जो जेके असांजी तालीम खे ख़राबु कयो अथऊं। हेल्थ जो इहो हाल आहे जो अॻे दफ़े पुछा कई त शिकारपुर में अलाए घणनि महीननि जूं दवाऊं अॻु में ई ख़तमु थी वियूं। हाणे इहे सभु ॻाल्हियूं सूबाई गवर्नमेंट जूं सभिनी खे शौक़ु हुयो जेको बेसमझाई सां असांजा केतिरा माण्हू टपा था ॾियनि 18वीं तरमीम ते 18वीं तरमीम हाल इहो कयो असांजो असां ॻाल्हाए नथा सघूं चई नथा सघूं। जेका ॻाल्हि चऊं था त चई सूबाई गवर्नमेंट सां था ॻाल्हायूं चवंदा था मर्कज़ असांखे नथो ॾिए। मर्कज़ जो वास्तो ई कोन्हे। सभु शइ सूबाई गवर्नमेंट जी आहे। लॉ एंड ऑर्डर जो खानो ख़राबु उहो बि सूबाई गवर्नमेंट जो आहे। सूबाई गवर्नमेंट सां मिलण लाइ तयारु न आहे। मां KPK में वेंदो आहियां KPK जा माण्हू पंजाब जा माण्हू ऑपोज़िशन जा सरकार जा CM ईंदो आहे इस्लामाबाद उन MNA खे सॾींदो आहे चाहिनि ते इहे कचहरीअ लाइ असां वारो हमराह CM अचे त असां मिलण लाइ तयारु न हूंदो आहे त असां काॾूं ॿुधायूंसि। असेंबलीअ में शहरयार खान ॻाल्हाए थो हिते मां नेशनल असेंबली जॾहिं बि ॻाल्हायो आहे तव्हां ॿुधो हूंदो पाणीअ ते सभु मसइलनि ते ॻाल्हायूं था पर मसइला सभु उन सूबे जा सो ख़ुदा सूबे खे हिदायत करे असांखे चङी गवर्नमेंट जे सूबे खे सही संभाले। जैसे जेको हाणे नई हिकिड़ो पीपल्स पार्टी जे ख़िलाफ़ हिकिड़ो इताद ठहे पियो हर इलेक्शन में इताद ठहंदा आहिनि उहो मज़बूत छो नथा थियनि। हाणे उहो मज़बूत थियो आहे सभिनी बुछड़ा थिया आहिनि माण्हू ख़राबु थिया आहिनि। माण्हुनि आवाम जो फ़ैसिलो इहो आहे इताद ठाहियो ज़िले ते असां ज़िले ते ठाहियो आहे इताद असां उमेदु आहे त कामयाबु थींदो। असां 2 सालनि में घणो मज़बूत करे वेंदासीं। जेको असां वटि क़बीलाई जड़नि जे आड़ में कंहिंजे ज़मीननि ते कंहिंखे कूड़ा केस दाख़िल करे उन्हनि खे सताए पियो वञे आख़िर छा उहो तव्हां मीडिया जेको चवंदा हिकिड़ो सुतून आहे तव्हां सुम्हिया पिया आहियो तव्हां जागो जेको करे थो उनखे उघाड़ो कयो। उघाड़ा था थियनि था सही पोइ बि ख़राबु थींदा पुलिस मदद करे थी उन्हनि जी। इहो तव्हां हिनखे एतिरो एक्सपोज़ कयो आम माण्हू ॿुधे त अॻिते हिनखे रिजेक्ट करे हिनखे न चवंदे अॻिते कंहिं पोज़ीशन में मूंखे का उमेदु सूबाई हुकूमत में कोन्हे। ॻाल्हि सही आहे त इतिहाद 8 में बि थियो 13 में बि थियो 18 में बि थियो पर उहे सही नमूने में कामयाबु न विया। हाणे मक़सदु असांजो इहो हुयो हे बि अञा इतिहाद ठहियो न आहे। हिकिड़ी कोशिशि आहे हिकिड़ी जिदोजहद आहे त जेके बि सिंध में एंटी पीपल्स पार्टी हुकूमती धुर खां हटी पार्टियूं आहिनि या इंडिविजुअल्स आहिनि उन्हनि खे गॾे हिकिड़े प्लेटफॉर्म ते आणे ऐं गॾिजी इलेक्शन कजे। एंड में हर इतिहाद जे एंड में ईअं थियो आहे जो कुझु दोस्तनि खे का बहितर ऑफर अची वई उहे हलिया विया कुझु छॾे विया ईअं थींदो आहे। इहो सियासत जो हिसो आहे। हिन दफ़े वरी हिकिड़ी कोशिशि आहे जिदोजहद आहे त गॾिजी हिकिड़ो अलायंस ठाहे ऐं गॾिजी मुक़ाबिलो कयूं। जेतिरो कामयाबु वियासीं तव्हांजे साम्हूं हूंदी ॻाल्हि। मां उहो ई थो सम्झां त असांजी सियासत ज़िले लेवल ते कुझु माण्हू ईअं बद खां बदतरीन था कंदा वञनि। अॻे ई हिकिड़ो बदअमनीअ जो इलाइक़ो बणियल आहे कंट्रोल खां को ॿाहिरि ई वीक पुलिसिंग जे करे हाणे कुझु बहितर पुलिस ऑफिसर्स आया आहिनि। उनखां पोइ वरी इहा जेका पॉलिटिकल इन्वॉल्वमेंट थी थिए सियासी ज़रूरत सम्झदे माण्हुनि जी ज़मीननि ते कब्ज़ा ॾाढ कूड़ा केस जाली FIRूं इहो बंदि थियणु घुरिजे। सिलसिलो इहो सियासत जो हिसो न कॾहिं रहियो आहे न थींदो। पर इन सां अॼु अगरि को मुखालिफ़ सम्झे थो त इहे करे शायदि माण्हुनि ते हावी थी वेंदासीं
त अहिड़नि ज़ालमनि जूं मिसालूं अॻे ई घणियूं पियूं आहिनि, उहे खपी गुम थी विया आहिनि इन इलाइक़नि में। त इन्हनि मां का कामयाबी न थींदी। असांजी त गुज़ारिश आहे इन्हनि दोस्तनि खे त अहिड़ी हरकतुनि सां सियासत न करनि त बहितरु आहे, पर अगरि एॾो शौक़ु अथनि करणी अथनि मोस्ट वेलकम। अॻे बि अहिड़ियूं घणियूं ॻाल्हियूं करे विया आहिनि माण्हू, पिया करनि। वैसे तव्हां पंजाब सूरत किथे बि घुमी आया आहियो त अॼु जो तव्हांजे तालके जे अंदरि जेको तव्हां इहो तालको घुमी आया आहियो तव्हांखे टेरेस नज़र आयो? फ़हरिस्त त काथों बि न आहे, बल्कि अॼु खां 20-25 साल इहे इलाइक़ा अञा बहितरु आहे, उन खां 30 साल अञा बहितरु हुया। 13-14 सालनि में पोयनि जेका सिंध जी तबाही थी आहे, गड़ी यासीन बि उनजो ई हिसो आहे ऐं सॼो शिकारपुर डिस्ट्रिक्ट इनफैक्ट उनजो हिसो आहे। इन बुरे हालातनि में त कॾहिं बि न रहियो आहे सिंध जेको पोयनि 13-14 सालनि में थियो आहे। नंढा हूं त ॿुधंदा हुआसीं त सही पठाणनि जी हुकूमत हीअं करे वई, पंजाबियुनि जी हुकूमत हीअं करे वई, महरजरनि जी हुकूमत हीअं करे वई। हाणे त 13 सालनि खां पंहिंजी सिंधनि जी हुकूमत आहे ऐं उन जाते पुॼायो आहे सिंध खे। अहिड़ो बदतर दौर त असां कॾहिं न ॾिठो आहे। खैर नाजरीन, मज़ीद ख़बरें और अपडेट्स के लिए देखते रहिए सच्चाई न्यूज़। आप हमारी खबरें किसी भी वक्त यूट्यूब, ट्विटर और फेसबुक पेज पर सच्चाई न्यूज़ स्पेल है SACHAR स्पेस NEWS लिखने के बाद सर्च करके देख सकते हैं।